इहुत रले मेहरारू अंत में भगवान एगो समान जोड़ दहनी की मर्द हो गई ले तो ई मर्द हवन कहिया के आंख देखी कर केस देखी इकरा और कुछ ना मिलला तो किसु छला मेहरारू खाने लगेले लड़की खाने लगेले लिपस्टिक खानी इहे दुगोला मार के गतर गतर तार पिठिए छील न बुझली। अच्छा भैया हम व्यास कृष्णा यादव जी मांझागढ़ जिला गोपालगंज के निवासी बानी। आज रउआ सबके समक्ष अच्छा लगी तो रउआ सब दुलार प्यार देव ई हमरा बड़ी विश्वास बा। रामाकंद आइए कॉले नहीं खे दुगोला बा सीमान जिला के आन बान शान किसों छैला हेवान दिया बड़े दुगोला का महेंद्र बाबा इहुत रले मेहरारू अंत में भगवान एगो समान जोड़ दहनी की मर्द हो गई ले तो ई मर्द हवन कहिया के आंख देखी कर केस देखी लिपस्टिक लगाओ तो बुझाता कि सचहु लैला हो ताह नाम छैला ना रही ताह नाम लैला रही हमार नाम मजनू रही हम मर्द हई मांझागढ़ के नरेश डियर का शेर से दुगो लगाओ तो छैला जी खेल वाला बात नहीं ध्यान एक समय के बात सुनिए मन चितलाई मेरू पर्वत पर ब्रह्मा जी बैठी ले आसन लगाई जौना के उस मेरू पर्वत कहला कही मेरू पर्वत लिखल बा मेरू पर्वत पर ब्रह्मा जी बैठी ले आसन लगाई देवता लोग सभा में जुटल रहे एक ही सुन छैला व्यास जी पतिया दिले सुनाई ब्रह्मा जी मेरू पर्वत पर बैठल बानी सभा लागल बा सभे देवता लोग बैठल बा भइल का बबुआ रे ब्रह्मा के आंख से मिसले बस कीचड़ निकल गई तब भइल का बबुआ रे तब ब्रह्मा आंख से निकलले हो कि चारावा बेअनवा तोनी आगे के सुनी सुन के सुझाला जी तब ब्रह्मा आंख से निकलले कि चारावा बेअनवा तोनी आगे के सुनी ब्रह्मा आंख से निकलले कि चारावा बेअनवा तोनी आगे के सुनी बाबू आगे के सुनी हो खबर तनी आगे के सुनी अरे आगे के सुनो या मजा आगे के सुनो हो खबर तनी आगे के सुनो ब्रह्मा कल बड़ा आग से की चारवा बेअनवा तनी आगे के सुनो यही बतिया के मंजे बाबू ध्यान दो दुगोला होता पिरहिया लोग आवेला कीचड़ निकलले तो कइले का तब ब्रह्मा आंखों से निकलले हो कि चारावा हो बेअनवा तोनी आगे देखो धइला बड़ा धरती के ऊपर आखा बरवा तोनी आगे के सुनो बाबा ए देखो धइला बड़ा धरती के ऊपर आखा बरवा तोनी आगे के सुनो ओ कीचड़ हाथ में रोक लेले आ रोकला के बाद धरती पर छोड़ देले आ धरती पर जब छोड़ले एगो बालक उत्पन्न हो गई
एगो बालक के उत्पत्ति भई। उ बालक कहले कि पितामह आदेश का होता, अरे वो हमरा के प्रकट कैले बानी। उ लइका हाथ जोड़ के ब्रह्मा से कहत रे कैसे बबुआ रे, हाथ जोड़ी हार चूमिले चारा हे पिता हमरो आमानी ना कहाना। ओ हाथ जोड़ चूमिले चारा नावा, हे पिता हमरो मानी ना कहाना। लइका पितामह से कहता रे कैसे बबुआ, कौन करी हम काम साचे बताई हाल। कि सुन छैला, यह रामा शंकर यादव का घराना हो। ध्यान दो गोला में केंगा गावल जला, पोतिया कहिले हाल सुन सुन पिताया। गावतार कृष्णाया तो गानावा, हे पिता हमरो मानी ना कहाना। ओ गावतार कृष्णाया तो गानावा, हे पिता हमरो मानी ना कहाना। कहला कि हम का करी पिताजी बताई। तो ब्रह्मा जी कहनी तू ए जा रह, ये अनंत रामायण का बात हो। मंजे बाबू आज तुलसी की रामायण में लिखल बा कि कहले कि ना तो ये से चल जा आ कहीं और जाकर रह। कहले कि चल जा आ जाके राक्षस लोग के मार मार तू मुआवो, जंगल में चल जा राक्षस के मार के भगावो। ये तुलसीकृत के बात हो। अनंत रामायण में लिखल बा कि जा तू रह जा, तो जा रहे लगले। भइल का बबुआ रे, अरे दिने दिने बबुआ से आन हो लगले हो। दिने दिने बबुआ से आन हो लगले हो। मंजा बाबू दिने दिने बबुआ से आन हो लगले, दिने दिने सुगवा से आन हो लगले। दिने दिने बबुआ से आन हो लगले, दिने दिने बबुआ जवान हो लगले। बबुआ सियान भइले, कुछ दिन बीतल। ओही मेरू पर्वत एक सुझैला जी अपना पिता खातिर, बेटा के धर्म का हो, बाप के आज्ञाकारी पुत्र होखे। वो लड़का का नाम पड़ल ऋक्षराज। ऋक्षराज
अपना पिता के खातिर वही मेरू पर्वत पर जाके फल फूल तुरत आ रहे। आ फल फूल जब तुरत आ रहे तो उनका बड़ी जोर से प्यास लागल बा। वही मेरू पर्वत जंगल में एगो तालाब रहे। वो तालाब में जब झोंकल तो अपन फरछाई महेंद्र बाबा उनका अपने लौकल। तो कहले कि हम तो बंदर होइले होई आ होई एगो बंदर कहां से आ गई। हम तो बंदर बढ़ले बनी होई एगो बंदर कहां से आइल बा। ठीक ही बंदर खान बाए रुदल भाई बस कइले का बबुआ रे भाव लगता बेरा के लया गेल बा मंडे बाबू। देखले हार जल में फारा छाइए छैला ब्यास तो बबुआ घाबड़ाई गईले। होई कैसा अरे बानर गोयाई तो बबुआ घाबड़ाई गईले। बबुआ घाबड़ाई गईले। हो लिखल रामा शंकर यादव गाई छैला घाबड़ाई गईले। छपरहिया चौक लगावा बबुआ महेंद्र बाबा। कृष्णा यादव दिहले सुनाई देख छैला कुमारी कृष्णा यादव अरे दिहले सुनाई तो बबुआ घाबड़ाई गईले। यादव जी दी हाल सुनाई बबुआ घाबड़ाई गईले।
आई गईले अब छाला जी ध्यान दो हमर कहता है जा खड़ी लागता कि जल में कूद गईले आ कूदले तो का भइल सुनाव आ गाव आ ना गईबे तो भाग जई हो हमरे नाम कृष्णा जादव हो मांझा के नरेश दिगरा के सेंस से दुगला गावत रहो आओ गाओ। अच्छा भैया गौर करी अभी अभी बड़ा सुंदर गाना बजाना लेक्चर प्रवचन भाषण बड़ा सुंदर गाना बजाना सुननी हेलो कृष्णा व्यास जानवर से हाँ वो जानवर हो कौन जानवर हो जी? अरे वो सुननी है ना कहत रहे कि माझागढ़ के नरेश आ दियरा में के शेर हमार नाम है कृष्णा जादू आ हम ताज नहीं करा के इंसाने जानत रहनी है लेकिन आज से तारा के कृष्णा यादव व्यास ना कहे आज से कृष्णा यादव जानवर हुआ तू जीवन में तारा कहियो गावे के लूर ना आई कृष्णा जादव बताई कहत रहे कि किशुन छैला के भगवान रूप बनौले तो मेहरारू के रूप बना दहले अरे रूप रंगीन एक लहर हवन बाल रोबी के शहर हवन ई रूप सबका नाम मिला रूप परमात्मा के घर हवन रूप पर राम जी लोभा गईले कृष्ण जी बिका गईले आ ए रूप के धार इतना न तेज हो कि तहारा खाने कितना लोग दियरा में जाके कटा गईले ये संसार में भगवान सबकर रूप अलग अलग बनौले बड़े अब तुम्हार इकरा और कुछ ना मिलला तो किसु छला मेहरारू खाने लगेले लड़की खाने लगेले लिपस्टिक खाने इहे दुगोला मार के गतर गतर तार पिठिए छील न बुझली कहानी भाई के पहुंचल बा रिक्ष राज जौन बानर रहले तो उ बानर जाके कुंड में कूद गईले अपन फरछाई देख के आ जब फरछाई देख के कूदले तो ओ कुंडवा में कारण रहे श्राप रहे कि जे एक कुंड में स्नान करी चाहे मर्द होके तब चाहे मेहरारू होके तब माने नर आ पुरुष अगर मेहरारू नहीं है तो मर्द हो जाई है आ मर्द नहीं है तो अब बानर झोंकले में कूदले तो मेहरारू हो गईले कहानी गावे के कृष्ण जादव अभी शैली सीख के सुन छैला से कहानी केंगन गावल जाला कहानियों गावेला एगो अलग व्यास होले आ गीतो गावेला एगो अलग व्यास होले हर एक गजल गावेला एगो अलग व्यास हो कलाकार सबकर कवाली गावेला अलग होनी सभे कलाकार के भगवान अलग अलग भाव बटले बनी गोस्वामी तुलसीदास जी चौपाई लिखले बनी सुन कैसे सो तनु पलटे हर भई सो नारी अति अनूप गुण रूप विचारी महेंद्र बाबा नंदलाल भाई इनकरा के धो के हमरा लगवली आवो आ पूछो कि वो बरा से रामायण की कहानी गावत रे कुछ उपाय बोले हैं चंडाल कहीं के जब ये बानर में कूदले नारी के रूप भइल गीत के भाव बा कैसे बबुआ हर रिक्षराज कूदल बाड़े कुंड के भीतरवा हाय रे धनवा हर रिक्षराज
कूदल बाड़े कुंड के भीतरवा है रे धनवा उनकर बदलल खजानावा है रे धनवा उनकर बदलल खजानावा है रे धनवा हरे रिक्शरा जो कूदल बाड़े कुंड के भीतरवा है रे धनवा उनकर बदलल खजानावा है रे धनवा जब ओई में कूदल ले मंजे बाबू तब बांदर से एगो सुंदर लड़की के चेहरा हो गई हर बांदर से भइल बाड़े सुंदर जनानावा हाय रे धनावा हर बांदर से भइल बाड़े सुंदर जनानावा हाय रे धनावा गावे छैला जादू गानावा हाय रे धनावा गावे छैला जादू गानावा हाय रे धनावा मंजे बाबू उहे लड़की बन के आ कुंड में से निकल के आ चारू बगल लागल घूमे लेकिन मन जो रहे मर्दे के रहे नीचे ऊपर ताको तारे कह तारे कि रे मन तो हमार उह बा लेकिन देह हमार काहे उबड़ खाबड़ भइल बा हैं केंगा नहीं कृष्णा जादू कहत रे नु कि भगवान इकरा के मेहरारू बनावत रहले धन के तू मरद बाड़ बताव तारा आन्हर हुआ का तारा नहीं चिन्हात मरद के ह मेहरारू के ह हाँ दे एगो तो आँख हिकर पहले से डैमेज बा आ दूसरा को आज डैमेज हम हिकर कह देते लड़की बन के आ ओही किंड के आरी कगरी चारू बगल घूमत रे अपना नीचे ऊपर ताकत रे आ तब तक ले इंद्र भगवान के नजर पड़ल इंद्र भगवान देखले तो कहले कि अरे कि पड़ल बाटे इंद्र के नजरिया हो आ खबरिया तनिया के सुनी माझा के नरेश माझा के नरेश हमन आ इकरा गाँव में जाके आ 6 गो पलानी हम अपना पैसा से धरवनी नंदलाल भाई तू जानता रहनु परल बाटे इंद्र के नजरिया हो खबरिया तनिया के सुनी जरिया हो खबरिया तनिया के सुनी महेंद्र बाबा नंदलाल भाई मंजे बाबू रमाकांत भाई इंद्र भगवान ओ लड़की पर मोहित हो गईले आ उनकर वीर गिरल तो का भइल
इंद्र के वीर गिरल लड़की के बाल पर ताको है साज बाज कहत रहे के केंगा बजवाओ जाला तोरा ढंग बा कहियो साज बाज बाजता दोसरे हमार भैंसा खानी अखड़ रहल बा बेमतलबो के ध्यान द इंद्र के पीर गिरल लड़की के बाल हो गईल मोहित इंद्र हिरनी के चाल हो गईल मोहित इंद्र हिरनी के चाल अब मंजे बाबू एजी जान तोरा केकर जन्म होता है नंदलाल भाई बाली के भई हिलो जनमवा हो ए बाबू बाली के भई लो जनमिया हो कहनिया तनी ध्यान से सुनी इंद्र भगवान के वीर गिरल तो जवन लड़की रहे वो लड़की के हे बाल पर गिरल तो ए बाल पर गिरल तो ओइसे बाली के जन्म भइल आ सुग्रीव के जन्म के गनिया होता ध्यान दे के सुनो ना सुन तार आंख फोड़ दे बुझ लियो ओ बेने जब बाली के जन्म हो गईल आ तब तक ले नजर जानतर के कर पर गईल सूरज भगवान के आ सूरज भगवान जब वो लड़की की ओर तकले अब तो हम इनकरा के तकबे करती लेकिन जानते नहीं महेंद्र बाबा हम इनकरा पर मुँहबे न करी जानते का है जब हम ताकिले तो राक्षस खनी लौटे तो देखो ए जी के बड़ी सुंदर गीत के भाव लागल बा कैसे मंजे बाबू कैसे कि सूरज देव देले बाड़े प्रेम के नेवता बस में नई खे मन काम देव चलावे हो लगले महेंद्र बाबा तक हमरा की ओर हरे सूरज देव देले बाड़े प्रेम के नेवता बस में नई खे मन काम देव चलावे हो लगले अरे प्रेमावा के बानता न दन काम देव चलावे हो लगले अरे प्रेमावा के बानता न दन काम देव चलावे हो लगले उनकर वीर गिरल लड़की के बा दानवा के वीर वो लड़की के गर्दन पर गिरल गर्दन पर तो गर्दन पर से जानतर के कर जन्म होता ध्यान दे के सुन के कर जन्म होता वे ए तब हईले खुशी सुगरी
सुग्रीव के जा नामवा पर भइले सुग्रीव के जा नामवा राज बानर भइले ओही जगहिया बदलल उन करतन कामदेव चलावे हो लगल प्रेमवा के बानो दाना तन कामदेव चलावे हो लगल प्रेमवा के बानो दाना तन कामदेव चलावे हो लगल इहे सूरज भगवान के वीर गिरल वो लड़की के गर्दन पर यही से सुग्रीव के जन्म भइल तो यही के कहत रह कि कहानी गाओ तनी आगे से छोड़म तहां से गई ह तो एक और मेन कथा के शिक्षक ये भइल कि बाली सुग्रीव के जन्म के अंगनिया भई रहे तो उहे इंद्र भगवान के वीर गिरल तौना से बाली के जन्म भइल ये बाल पर गिरल रहे तो बाली के जन्म भइल आ सूरज भगवान के वीर गिरल वो लड़की के गर्दन पर यही से सुग्रीव के जन्म भइल।